सात बेटी उपस्थिती मंडळी। हा बा। ए तांडेर नायक कारभारी। हा। सरपंच, पटल्या से ग्रामवासी लोक, नौजवान मार मित्र मंडळी। वा वा। आज 4 दन पूर्वी हमार पारीबाई सोमला राठोड, राठोड कुटुंबे माईती निधन वेगो। ए दुःखेमा नात्या पोत समदी सगा सेण गणगोत तांडे नायक कारभारी शेजारी प्याजारी हम तमार दुःखेम शामिल छावा। हा बा। केरो तात्पर्य, ए पुरती तले परती ऋषी मुनी जपी तपी साधु संत महावीर चलेगे, तम हम से जायवाळ छा। आणि ई याडी ए वस्तीरे माई केरी सोबत उपस्थिती कोनी। होळी, दिवाळी, सण, तेवार, मळणे पळणे रे माई ए संस्कार शिकावाळ याडी आपले माईती चली गी। आज नात्या पोत समदी सगा सेण गणगोत तांडेर नायक कारभारी शेजारी पाजारी या दुःखी परिवार छ बाळ्या। हा बरं। पण दुःख मनाया कते ताळो? कते लगो? एक दन आई छी। हा, एक दन जाळो छ। दुसरे दन जायवाळो छी। हा बरं। आणि बाबा, वा, वा, वा। प्रत्येक मनक्यान ई भान रकाडी चाय, एक दन मनक्या जायवाळो छ। हा वा। ये से मनक्यान भान रकाडी चाय। वा, वा, वा। चाय गरीब रो, चाय हरीब रो। हावनी। नानक्या रो। मोटो रो। मोटो रो। हा वा। ए पुरती तले पर जतराई जीव आय छ। हा वा। से जायवाळ छ। हावनी। करतानी आज वा, वा। शेवटेरो दन छ। वा, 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 वा। आणि शेवटेरो दने प हा बरं। याज साठी केलो अट्ट्यास। शेवटचा दिवस गोड व्हावा। येर नंतर आ मंडप नकायवाळ छे। नकायवाळो छेनी। कोनी, कोनी। कष्ट कबाड कीदी या। हा वा। चली गी। चली गी। करतानी बाबू आबे ताणू जे कविजन बोले। वा, वा, वा। अन एरांग बोलेवाळ छ। हा बरं। तमार शब्देर मान रकाडन ताणी म आते ताणू आवगो छु। वा, वा, वा। आणि शब्देर अपशब्द वेजाय। हा बरं। अर्थेर अनर्थ वेजाय। बाळिया। हा। तमाकू खायवाळो थुक छ। बोलेवाळो चुक छ। चुक छ। पण तू चुकच मत नी हात्या। कशान चुकी ती? का केरेचा? हा। ए सांभळेवाळ वा, वा। मास्तर छ। हावनी। अन बोलेवाळ विद्यार्थी। ई शब्द कुण को तो हरिभक्त मारो गुरुवर्य चंदू महाराज केन चलोगो। चलगो, चलगो। सांभळेवाळ समुद्र छ। हावा। सांभळेवाळ समुद्र छ। अन बोलेवाळो खाळ्या रुंगळा छ। खाळ्या रुंगळा छ। हावा। करतानी भगवान सेवा भायान। वा, वा, वा। जेता भायान। हा बरं। हरित क्रांतीरो प्रणेता हमारो देवतुल्य वसंतरावजी नाईक। वसंतराव नाईक। हावा। ओरे पगेकन माटो टेकन ताणी वा, वा, वा। कार्यक्रमेन सुरुवात करा। हा बरं। ओ हो हो हो। हा, हा। 4 दन वेगे। वा, वा। बाज पडीच खाली। हा, बरं। रो रो न आंकी वेगी लाली। हा। कुडी आत्मान रे बोली, तू चालो मन केरो कीदो हवाली। वा। तारे भरोसे पर पेरो ओढो, तारे भरोसे पै पै जोडो। कुण केरी? आत्मान केरी। हा बरं। तार भरोसे प लागो म शान शोक कीदो। हा बरं। तार भरोसे प लागो म खेतीवाडी कमाय। कमाय, कमाय। तार भरोसे प लागो नात्या पोत समधी सगा सेण गणगोतेती प्रेम कीदो। कीदो, कीदो। अन आज तू मन छोडगो। हावनी। केर भरोसे प छोडो? केर भरोसे प छोडगो र? कारण साधु संत के। हवा। ए प्रभु सेवा भाया। वा, वा, वा। ए याडीरो आत्मा तारे कन आय छ। हवा। अने राठोड परिवारेम खंबीर दुःख छ। छ, छ। ई दुःख सहन करेर शक्ती the. The, the. करतानी भजनेन सुरुवात करेर छ। हवा। बोलो सद्गुरुनाथ भगवान की जय। सेवालाल भगवान की जय। सीतालाल भगवान की जय। मामनालाल भगवान की जय। मान तपेश्वरी रामराव बापू की, देवकुल वसंतराव नाईक। हाक मारूचु रे बाया आवची कना। हाक मारूचु रे बाया आवची कना। तारे सारू, तारे सारू, तारे सारू। तारे सारू दूर नैना बाया रे, तारे सारू दूर नैना बाया रे, तारे सारू दूर नैना। हाक मारूचु रे बाया आवची कना, हाक मारूचु रे बाया आवची कना। तारे सारू, तारे सारू, तारे सारू दूर नैना बाया रे, तारे सारू दूर नैना बाया रे, तारे सारू दूर नैना। तारे बिना प्रभु कोई छनी वाली। हो, हो, हो। युवराज चरणसिंग चव्हाण, राहणार चितघाट, मार भेनोई सामुती 21 रुपया देणगी आये। भेनोई, तू काई टेन्शन मत ल। बिलकुल खुर्ची बस जातो। हाक मारूचु रे बाया आवची कना। हाक मारूचु रे बाया आवची कना। तारे सारू, तारे सारू, तारे सारू दूर नैना बाया रे, तारे सारू दूर नैना, मारो बाया रे, तारे सारू दूर नैना। तारे बिना प्रभु कोई छनी वाली। तारे बिना बापू कोई छनी वाली। कोई छनी वाली बा, कोई छनी वाली। कोई छनी वाली बा, कोई छनी वाली। कोई छनी वाली बा, कोई छनी वाली। हाक मारूचु रे बाया आवची कना। हाक मारूचु रे बाया आवची कना। तारे सारू, तारे सारू, तारे सारू दूर नैना बाया रे, तारे सारू दूर नैना, मार बाया रे, तारे सारू दूर नैना। ए दूरे आ दूरे बाया, आवची कना, आ दूरे बाया, आवची कना। तारे सारू, तारे सारू, तारे सारू दूर नैना बाया रे, तारे सारू दूर नैना, मारो बापू रे, तारे सारू दूर नैना। तारे बिना हालेनी पान, तारे बिना प्रभु हालेनी पान। तारे बिना प्रभु हालेनी पान, तारे बिना प्रभु हालेनी पान। तारे भरोसे पसेरी छ शान, तारे भरोसे पसेरी छ शान। तारे भरोसे पसेरी छ शान, तारे भरोसे पसेरी छ शान। ए मुये मरदान जीवतो कीदो जना, मुये मरदान जीवतो कीदो जना। तारे सारू, तारे सारू, तारे सारू दूर नैना बाया रे, तारे सारू दूर नैना, मारो बापू रे, तारे सारू दूर नैना। हाक मारूचु रे बाया आवची कना, हाक मारूचु रे सेवा आवची कना। तारे सारू, तारे सारू, तारे सारू दूर नैना बाया रे, तारे सारू दूर नैना, बापू रे, तारे सारू दूर नैना। बाया रे, बाया रे, बाया रे, बाया रे, बाया रे, दादू रे। तारे बिना प्रभु हालेनी पान, हालेनी पान। ए भियो। तारे भरोसे पै वाजारी शान, प्रभु वाजारी शान। तारे भरोसे पै हमारी शान, तारे भरोसे पै हमारी शान। हाक मारूचु रे प्रभु आवची कना। हाक मारूचु रे बाया आवची कना। तारे सारू, तारे सारू, तारे सारू दूर नैना, तारे सारू दूर नैना, मारो बापू रे, तारे सारू दूर नैना। हो, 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 हो। निर्जीव वस्तू वजाय। हा। बोलो। कुण वजाय? हम सेवा भाया। सेवा भाया वजाय। हा बर। अन वो वाजा न हुए वे तो आज। आहा। तो आपण करे ते पाचवी। कत करेवाळ? करेवाळा तीसरो दन। कोनी, कोनी। करते आपण बाबा तेरवी। आहा। कोनी करते। कोनी, कोनी। का की आपणो मनोरंजनच काही कोनी रे। आहा। आपले कन संगीत काही कोनी रे। कोनी रे। एक सेवा भाया। हवा। एक सेवा भाया। हवा रे। सारी समाजेरे माई। वा, वा, वा। संगीत देगो, वाजा देगो। देगो, वाजा देगो। अन ओर वाजा बापण। हावनी, हाट बाजार भगारेचा। भगारेचा। हव। का केरेचा, ई प्रभु सेवा भायार छे। हव। ई आपणे हातेर वात छेनी। छेनी, छेनी। ये वात, ये वाजामा शक्ती देनाको सेवा भाया। हव। जाओ, वजाओ। वजाओ। भारतेर कोना कोना वजाओ करो कला। वजाओ, वजाओ कलागो पण। बाबा। दवतरा लेते जाओ, पण आप तम दवतरा लेरेचो। काई लेरेछा? तमेन आंगेवाळा जर 3000 के तो हम 5000 बिगर आवानी करन कोचो। पण तमार काई वजाणो छ काई? हा? बाबा। हा। आ मन देनाकते वे एक लेनी। तरी जास्ती तुझ लेची आते दर्शक गवलीम जान देख नी। गवलीम जर चलगे पर कळच तारो। आता किची देर जिलकरी न दुचून, ढोलक्या न दुचून। बाळ्या। हा। मग गामेम आन खूबच आनंद हुयो। बापू, बाटी खादोच कोनी। कोनी रे? हा। ए गामेर एक रेकॉर्ड पटो मन। हा। ए गामेर माई। हा बने। एक येसनी कोनी दिकाय, कोई पिदाड खादाड कोनी दिकाय, मग पेटच धाबगो मारे गामेम आतानी। बाप रे। व्यसनी? है? आज दारू बंद। हा। आज पत्ता बंद। पत्ता बंद। से नागरिक लोक छ। हा, मटका बंद। काम कष्ट करेवाळ लोक छ। छ, छ। खूपच धाबगो मग। धाबगो, धाबगो, निर्व्यसनी। निर्व्यसनी। पण तू आत रेसनी नी। का? सवार दोपेर ताणो रेन देख। काई छे? रकाळे वाळेन बी कमी गाळी देसनी मको तू। वात खर छे काई? हा, वसोच। का केरेचा? हवा। कष्ट कबाड करेवाळो समाज छे। वा, वा, वा। आज मारी याडी घरेर हित करन चलेगी। चलगी, चलगी। नानक्याती मोटो परिवार करगी। हवा। छपचार कतराज भिया? एक छोरी। एक छोरा। एक छोरी। एक छोरी। सुंदर परिवार। वा, वा। अन राठोड कुटुंब 50 खेडार प्रसिद्ध कुटुंब छी। छ, छ। का? हवने। शिको पडो कुटुंब छ। छ, छ। शुद्धने कुटुंब छ। छ। हुशार कुटुंब छ। हवर। पण बाबो। हव। खरबो अरबो रुपया दिया। हा, दिया। पण याडीर प्रेम मळच काई? मळेनी, मळेनी। याडीर प्रेम मळेनी र। मळेनी। आहा। कारण साधू संत के। के, के? आई माझी हव। मायेचा सागर हो, दिला तिने जीवनाला आकार. चांदाची चांदणी तू ग, चंदनाची कोर, तुझी शीतल छाया मला हवे आयुष्यभर. तुझ्या शीतल छायेमंदी मला आयुष्य मिळेना, मी जग देवापाशी आई तुला आज मागेना. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. चांदाची चांदणी तू ग, चंदनाची कोर, तुझी शीतल छाया मला हवे आयुष्यभर. तुझी शीतल छाया मला हवे आयुष्यभर. तुझी शीतल छाया मला हवे आयुष्यभर. तुझी शीतल छाया मध्ये मला आयुष्य मिळेना, हे मी देवापाशी आई तुला आज मागेना. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. चांदाची चांदणी तू ग, चंदनाची कोर, तुझी शीतल छाया मला हवे आयुष्यभर. तुझी शीतल छाया. माईपाशी, आई तुलाच मागेना। आई माझे मायेचा सागर, दिला तिने जीवाला आकार। आई माझे मायेचा सागर, दिला तिने जीवाला आकार। एक बेटा एक बोडी, सुनी रगी तार माडी, सुनी रगी तार माडी या, सुनी रगी खेतीवाडी। सुनी रगी तार माडी या, सुनी रगी खेतीवाडी, सुनी रगी तार माडी या, सुनी रगी खेतीवाडी। एकच बेटा एक बोडी, सुनी रगी तार माडी। सुनी रगी तार माडी या, खेती बळदेरी जोडी है। सुनी रगी तार माडी या, खेती बळदेर जोडी। सुनी रगी तार माडी या, खेती बळदेर जोडी। आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवाला आकार। माझे मायेचा सागर, दिला तिने जीवाला आकार। रोव तार पोतिया, रोव तार पोत। मंडपेम बेटे आत गण गोत। मंडपेम बेटे आत गण गोत। मंडपेम बेटे आत गण गोत। रोव तार पोतिया, रोव तार पोत। मंडपेम बेटे आत गण गोत। मंडपेम बेटे आत गण गोत। मंडपेम बेटे आत गण गोत। आई माझी मायेचा सागर। जीवाला आकार। आई माझे मायेचा सागर, दिला तिने जीवाला आकार। दुःख किती मारो मारो, काही छेनी तारो या। घर संसार परपंच ई झूठो छ पसारो ये। खूप कितो मारो मारो, काही छेनी तारो रे। घर संसार परपंच ई झूठो छ पसारो। घर संसार परपंच झूठो छ पसारो। घर संसार परपंच झूठो छ पसारो। ओ आई माझी मायेचा सागर। दिला तिने जीवाला आकार। आई माझे मायेचा सागर, दिला तिने जीवाला आकार। आई माझी मायेचा सागर। जेन याडी कछ। हवा। जेन याडीरो प्रेम कछ। खचर, खचर। आज लाख रुपया कमाया। हवा। खरबेम चालिया। चालिया, चालिया। करोडेम चालिया। हवा रे। पण जेन याडीर ममता कछ। हा, मळेवाळ छे। बाबो। हवा। सेती मोठो दुःख जर विय। वा, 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 वा। ओ बेटीन दुःख छ। बेटीन छ। करता का केरेचा याडीरो प्रेम? बळेनी। बाळ्या। हवा। नोट पुचेवाळ घरेर या बाई रछ। हवा। आतेती भजनेती गे। हवनी, नोट पुचेवाळ। नोट पुचेवाळ। तार घरेर बाई। घरेर बाई। हवा। पण एकच पेट पुचेवाळ छ। ओन याडी कछ र। ओन याडी कछ। हवा। हन उ आज याडीर छाया। हा, चलगी र वडन। बापेर माया। हा, बाप छ काई? बाप बी चलगो। का केरेचा? हवा। श्यामी तिन्ही जगाचा। आई बापा बिना भिकारी। याडी बापे बिना भिकारी। वा, वा, वा। बाळ्या। हवा। आपण केरेचा ढेर। हवनी। ए लोक भजन सांभळेन आयच करन। आय कोनी, आय कोनी। ए बाळ्या। हा। काई छे गामेर नाम? चीज घाट। चीज घाट छ। हव। हा। कमी चीज घाट, वरली वाट अन परली वाट। कम झडपेनी बेटा आतेर लोक। हव, भजन सांभळेन आय कोनी महाराज। आपणेन वाटरोच भजन सांभळेन आयच करन। हा, आपण केरे जाडेर। हव। हमार भजन जमरोच काई? जमरोच काई को? करन मस्त बेटे। हा। एनुन सोपा मत समजेस बेटा। आहा। ये फक्त महाराजेर चव देखेन आयच। चवले। आणि एन आपणेन केन जाईनी ये। हा, झोकेते। आऊचू ओटो। परत। परत। हवा। का केरे छा? वा, वा, वा। जनता अतरा सहभागी छेनी। छेनी, छेनी। आपण पकेरू दाखल आयछा। हवा, पकेरू दाखल वडन जायवाळा छा। पकेरू दाखल वडन चले जाया। हवा। करन भजन करो बाबा। हवा। ए आय तो पकेरू भिया वड गोरा। देख बाळा, याडीर माया कस। हव। याडीरो प्रेम कसो। कसो छ। बाळ्या। हव नी। आ मार गामे माई हुयो election. Election. Election हुयो। हव। आ हमार सात आठ भाईरो जोड छ। जोड, जोड। सात आठ भाईरो जोड छ। जोड छ। हव। ओ माई काई वात वेगी। हा। अब लोक केला। वा, वा। जायद भाग लागो। अनिल महाराजन सरपंच कर नाखो। अनिल महाराजन सरपंच कर नाखो। कर नाखो। हव। अब देर मन हेटई कळेनी, उपरी कळेनी। आहा। सरपंच केन कचन काई। हा, हा। मन बडा। हवनी। देख लोक कते ताणू लेगे रे बाळ्या। हा। अन लोक कते ताणू रच ई के जावा। हा, कॅन्सल जो। केर सोबत कुण कते ताणू रच। हवनी। बाळ्या। वा, वा। मन बणा नाके नेता। नेता, नेता। म बणगो नेता। नेता। मन आय लगी बडाई। हवनी, वो प्रेडियम डोडा छाती फुगी ती तारवा। म्हणजे मन बडाई आवनी रे। हवनी। अन मन म्हणजे बोनस सरपंच बणा नाकेलो। हा, bonus, bonus. Bonus. हा। आ मन बणगे सरपंच। हवनी। सत्ता फत्ता काई छेनी। आहा। पण बडाई ती सरपंच केलाग। केलाग। हव। आ मन ज्यादाच बडाई आय लगी। हवनी। मन ज्यादाच बडाई आय लगी। अब बडाई आय लगी जना मारकंड पेणीर पिसा 1.5 लाख रुपया। हा, शिल्लक मेल मेलो। शिल्लक र। हव। बाळ्या। हा। मारकन लोक आव। आव। महाराज केर छोड दिने। हा, सरपंच केलाग। सरपंच केलाग जना मन ज्यादा ठसन आव। आव। 1.5 लाख रुपया रे बाळ्या मार। हवनी। मन काई किदे लोक। काई किदे? पहिले बडा एक कप चहा पीदे मारकंती। हा। चहा कंती सुरुवात किदे। हा, काळी माईला झाले जा। पाच लोक, 10 लोक, हव। 25 लोक वाढगे। वाढगे, वाढगे। आप चहा कंती सुरुवात किदे, पछ आलू गोंडाई खाय लाग बडा। हव, रसावाळ। रसावाळ आलू गोंडाई खाय लाग। हव। पछ भजियाई खाय लागे बडा। हवनी। पेणी रांगत माकंती 1.5 लाख रुपया खटाड कर नाकेलो। खागे, खागे। खागे लो। हव। पछ बाबू मन पेणीर बजेट छेनी। आहा। आ पेणीर बजेट छेनी, 6 महिना इलेक्शन पडी। पडी। व रांगत 1.5 लाख रुपया उलगा नाके। उलगा नाके। आ मार पेणीर बजेट छेनी जना मार याडी सामू नजर फेरो। फेरो, फेरो। से लोक पेणी कर रे। हव। अन मन पेणीर सोई छे। छेनी, छेनी। मार याडी नाकेम भुरिया। हव। गळेम पतडी। पतडी। बायटा। बायटा। कोपरिया। कोपरिया। बाबू डंडी कडम। हव। से मार याडी म्हणजे पीळ जरत दिकारी। हा, लदवेरी। म काई किदो बाळ्या। हव। मार याडीन को म। को। या। हा। तू दिसरेन दिची। हवनी। अन मन का देस नी? हवनी, म काई बुडायवाळो छु काय? म काई बुडायवाळो छु काय? हव। पण मार याडी काई किदी बाळ्या? हा। पतडी दे नाकी, भुरिया दे नाकी रे। हव। कलडाई दे नाकी। दे नाकी। म झोराज भर लेगो। हव। से बियाना लिया। लिया। अन आप काणा असो हागा मावगो बडा। हवनी। केनी पूछनी रे तू कतरा रोये हुए रे? हा। कोई 1.5 क्विंटल, कोई 1.25 क्विंटल। कोई 2.5 क्विंटल। आवनी जेन 70 क्विंटल, ऊ 20 क्विंटलेर माई छ। हा बा। आसो हागाम पडगो। पडगो। आ मन कळगो, मापरे कर्ज फिटेनी बा। हा, फिटेनी। पण मार घर लोक आवगे तार मार सरी। हा बा। मारी याडी बेट रहानू। बेट रहानू। देख, याडीरो प्रेम कसो छ। हा बा। आणि याडी प्रेम कत्तानू रच। वा, वा, वा। पण बाबू तार सरीक आवगे। हा बा। म जाडानच को मारी याडी रुड्या। हा बा। बाळ्या। ओ। हे, मापर 1 रुपया कर्ज छेनी आपका। होय, 10 रुपया कोणसी चोरेन देर गरज छे? चांदी छेनी, सोनो छेनी, काई छेनी। मारी याडी मार साम डोळा काढन देख, याडी देईनी काई है आपका। बड्डे बड्डे डोळा। महाराज कसो कसो करच। हा। मारी याडी क। हा बा। थाळी वाळे सरीक आवगो। आवगो। भिया। ओ। ए, केरी छेनी मार साम, म तो नील जू बा, नील, पाको नील। जा मत पाको। हा बा, म नील जू। मारी याडी काई क? हा। याडी कसो करो हे छोरा? हा। देईनी काई है? देईनी काई को। पण मारी याडी बेसारी मापर नसा। नसा। दवाळीर होता। दवाळीर प्रेडे मामचन भेन। आमन सात आठ भेन होई। हा बा। अब सात आठ भेने मापर बेसारी नसा। नसा। पण मार मेटो भेनोई कन डायरी। डायरी। मार भेनोईन लेगो म। वा, काळीन। काळीन। हा बा। 500 पहिले खिशेम घालो। घालो। अन लिकळ म कोई पातळी गली माई। हा बा। वो पक्षेन मार साम कर लीधो। कर लीधो। अन बेटो सांजवणा नसा। नसा। देख। हा बा। नसाब कते ताणू बेसो? कते ताणू? हातेम डायरी। हा, हातेम डायरी। सात आठ भेन, सात आठ भेनोई। हा बा। इतर लोक 10-12। हा बा। 30-40 लोकूर नसाब बेटो। बेसो। पण मारी याडी काई कछ? हा। महाराजन क्या नाकलो? हा बनी। कोणसा तारीख अंत छ कोण? हा। म काई चोरी करन कमाई छू काई? कोनी। म एक काई हसीची? रोज काई? म काई चोरी करन कमाई छू काई? हा। 1 रुपया पेटेन कोनी, कादी मार छोरी देच मन 100-50 रुपया पै पै करन जमा कर मेलू छू। हा। हानू क मारी याडी। तारी याडी क। आदो रोव। रोव ना आदो क। भांड। भांड। म आसू बडा बाळ्या। हावने। हावने रे। हा। पण बेसोन नसाब जना पण नसाब एम काई वियो। हा। क लागो। क। कुणसी तारीख एन दिची? हावने। जना म एकच को। हा, बार। देख भेनोई। हा। तारीख हुक कोनी मको। हा, हा। वो तारीख एन पिसा दिउ। हा, वोच मी नाम। अन क ला कुणसी तारीख? क तारीख? तारीखच कुचू मको। हा। एकच तारीख केवळ। हा, दुसरो केवळ छे। हा। हा। 32 तारीखेन पिसा लेल मको माकन दी तू। आ मारी याडी 32 केन कचन 30 कचन कळेनी। कळेनी। कुणसेच मिनार कला, आई आंगेन मिनार मको 32 तारीखेन पिसा न दिनो, 33 तारीखेन मको मार वावर वेच नाक्यू। हा बा। आ मारी याडीन करो पटगो। पटगो। हावनी रे। हावनी, ड्रिंक। पण 32 अन 33 अन 39 तारीख काई कळेवाळ छे? हा बा। मारी याडी काई कचे? चिठ्ठी लग। हा, अब पको वेगो। हा। लग दिनो मार भेनोई चिठ्ठी। चिठ्ठी। 32 तारीख। हा, आंगेर मिनार। पिसीम घाल लीधी। हा। आज चिठ्ठी। हावनी। 32 तारीख। वा, वा। गलीती पुचरी जाबी बी। हा। तार सरीकेन, यार सरीकेन। हा। ए बेटा बरा रे। ये काई वेगो दादी? हा। ये तारीख पर, ये चिठ्ठी पर तारीख देख नी बेटा। हा। आऊ देखेवाळो हासची, 32 तारीख पूर्ण सभा। बाबा। हा बा। उजी बेसारी मार होळीर वतरा में नसा। नसा बेसारी आजी। बेसारी उजी। हा बा। उजी बलाय मन लोक। बलाय। म काई कीधो अनिल। हा। आप बचाडे नी बेटा मको। आप बचे नी बा। आप बचेस नी। हा, हा। म काई कीधो बाळ्या। हा। एक नंबरे डुंग काढो। काढो एक नंबरे। हा। हा बा। मातो कोनी पकडो। हा, हा। पेट कोनी पकडो। हा, हा। हा, अरे। हा, हा। फक्त हानूच कीधो। हा। मरुजिया। हाव नी रे। मारी याडी काय करते? भली मंत रे, भली मंत। म काई केरी तू काय रे? भली मंत। हा। हानू मारी याडी मासारू रोय लाग। रोय। પછી मन वाटो बेटा। हा। हा। आप कर्ज माफ हुयो मको मन। आप हुयो कर्ज माफ। तमने ओछा मत वो बेटा। हा। सोसायटी माफ, पण मन 3 लाख रुपया माफ वेगे। हा। आव नी रे। आप काई कमीच बाबा। हा। ई याडीरो प्रेम छ। हा बा। ई याडीर ममता छ। अच्छा। हा। हा बा। याडी कंती कितनी मांग, कितनी देना कच। देना ख, देना ख। हा। हा बा। का केरेचा? 3 लाख रुपया। याडीरो प्रेम छ। छ, छ। याडीर ममता छ। आज याडी चली गी। हा। पछा याडी कना मळीये? आंगेर जन्मेन मळीये। करतानी भजन केरो था। अरे, अरे, सेवा वाला। अन गोर तारी वाट।